कइसे हलधर नइ दिखत हे? अतेक बेर होगे गायब हे, नइ बताइस का कुछु? अब हलधर कका हमर मन सन नइ बइठे गा। काबर जी? अरे अब वो साहब बन गे हे। साहब बन गे हे? हव। अरे वो ह नौवीं में फेल हे, ओला कोन साहब बना दिस? हव, सही बात आय गा, महूँ सोच में पड़ गेंव। हाँ, ये सोचे वाले बात हे भाई। हव भाई, मैं आज ओकर घर गे रहेंव, तब का बोलथे, मैं तोर संगति नइ करों, मैं साहब बन गेंव बोलथे। अरे ओला अतेक घमंड, रहि जा रे, तोर घमंड ला टोरहूँ मैं। लगा रे फोन। हेलो। हाँ काका। कहाँ हस जी? मितान के घर जात हंव गृह प्रवेश में। एक कन तुँहर आमा बगीचा म आ तो, तहन चल देबे। अरे जल्दी में हंव का? अरे एक कन आ कहत हंव ना। ले आत हंव। ले बता का होगे? कइसे रे? तोर भाव बहुत बढ़ गे हे। का होगे गा? मैं का सुनत हंव? काय सुनत हस? ये लइका ह तोर घर गे रिहिस तोला बलाय बर, त तुँहर संगत में नइ बइठंव कहि दे हस। ये का बात हे? वो बात तो सही हे कका, अब मैं तुँहर संगति में नइ बइठंव। अच्छा, तोला पद मिल गे त अतेक अकड़? अकड़ वाले का बात? मोला ये सब संगति में नइ पड़ना हे। का संगति में नइ पड़ना हे? पियई खवई वाले। साहब बने के बाद में पियई खवई अउ बढ़ जाथे। कोन किथे? साहब बने के बाद पियई खवई बढ़ जाथे किहे? धर के ला मोर कर ओला। अरे भड़कथस काबर रे? साहब मन पीथे घलो, हम देखे हन। देख कका, ते हमर कबीर पंथ के अपमान मत कर, नहीं ठीक नहीं होही। का कहेस? अउ फिर से बोल। हमर कबीर पंथ के अपमान मत कर, नहीं ठीक नहीं होही। अच्छा, ते कबीर वाले साहेब बन गेस जी? त ते का समझत रहे? अरे, मैं ह लाट साहब वाले साहब बन गे का कहत रहेंव रे? अब जान डरे ना। अरे, तहूँ ह अड़बड़ लड़बड़हा हस रे। त मैं का जानों गा? त अइसे करो, तहूँ मन ह जुड़ जाओ मोर संग में साहेब। काहे, अभी 23 जनवरी के चादर तिलक होने वाला हे। कबीर साहेब धर्मदास वंशावली नवोदित हुजूर श्री उदित मुनि नाम साहेब जी के 23 जनवरी के चादर तिलक होने वाला हे। तेकर सेती चलो, अब तहूँ मन जुड़ जाओ, सब एक साथ जाबो। अरे ले रे, अभी तो समय हे। कइसे बाबू? हव। काल करे सो आज कर, आज करे सो अब, पर में परलय होत है, बहुरी करेगा कब।